ज्ञान सुणन वाळो आए। ए, सुणियो बात हमारी, ज्ञान सुणन वाळो, सुणियो बात हमारी। तृष्णा रूपी झगड़ा सयो, तृष्णा रूपी झगड़ा सयो, तृष्णा न्यारी न्यारी। ज्ञान सुणन वाळो, अरे सुणियो बात हमारी, ज्ञान सुणन वाळो, सुणियो बात हमारी। ओहो! के भाई तृष्णा रूपी झगड़ा सयो, तृष्णा न्यारी न्यारी, ज्ञान सुणन वाळो सुणियो बात हमारी। पहली कली के माध्यम से सुनिएगा किस इंसान की कैसी तृष्णा होती है। ना तो बराबर किसी की भूख होती है, ना ही बराबर किसी की प्यास होती है। यदि आपको भूख है दो रोटियों की, दो रोटियों की आपको भूख है, वहीं आपने स्वाद स्वाद में दाल बहुत अच्छी बना रखी है, चटनी बहुत अच्छी बना रखी है, स्वाद स्वाद में दो रोटी और गेर ली पेट में, दो रोटी और खा ली, तो पेट दर्द करेगा। उतना खाना चाहिए जितना इंसान के अंदर क्षमता हो खाने की। यदि आपको दो रोटियों की भूख है तो दो रोटी खानी चाहिए इंसान ने। क्या क्या दिक्कत देती है, कैसी कैसी तृष्णा होती है, क्या लिखा बोलो? बोला सारी दुनिया न्यारी न्यारी, आहा। सारी दुनिया न्यारी न्यारी, न्यारी न्यारी सबकी आस, नहीं बराबर भूख एक सी, नहीं बराबर भूख एक सी, नहीं बराबर सबकी प्यास। जिस माणस की जैसी तृष्णा, हाँ। जिस माणस की जैसी तृष्णा, उसके लागे वैसी चास। जिस माणस की जैसी तृष्णा, उसके लागे वैसी चास। एक बूढ़ा बाप अपने बेटे के बारे में क्या सोचता है? जब वो बेटा 5 साल का होता है, उसको तख्ती और बस्ता ला करके देता है कि मेरा बेटा पढ़ लिख कर बड़ा होगा, पुलिस में लगेगा, फौज में लगेगा, मेरा नाम रोशन करेगा। वो बाप क्या सोचता है? ए रे बापू सोचे बेटा मेरा, बापू सोचे बेटा मेरा, पढ़ के थानेदार हो जा। वही बेटा जब जवान हो जाता है, अपने पिता के बारे में क्या सोचता है? बेटा सोचे बूढ़ा मर जा, बेटा सोचे बूढ़ा मर जा, टिकट कटा के तैयार हो जा। फिर पाछे ते किल्ला बेचूं, म्हारे घर की मोटर कार हो जा। फिर पाछे ते किल्ला बेचूं, घर की मोटर कार हो जा। ए रे सारी धरती बेच बगा दूं, सारी धरती बेच बगा दूं, फिर खेलूं खेल जुआरी रे। ज्ञान सुणन वाळो होए, सुणियो बात हमारी। ज्ञान चुगलखोर तै रै चुगलखोर तै, चुगलखोर तै न्यू सोचे सै, चुगलखोर तै न्यू सोचे सै, चुगली कर बजवा दूं जूते। लुच्चा लफंगा न्यू सोचे सै, सबके बाळक हो जाऊं ते। गंगा जी का पंडा सोचे, अर सबने ठा ले यम का दूत। गंगा जी का पंडा सोचे, सबने ठा ले यम का दूत। वैद डॉक्टर न्यू सोचे सै, वैद डॉक्टर न्यू सोचे सै, सारा गाम बीमार हो जा। मुंशी और वकील सोचे, घर घर में तकरार हो जा। साधु संत सैनिक सोचे, मेरे भारत का उद्धार हो जा। साधु संत सैनिक सोचे, मेरे भारत का उद्धार हो जा। अर सदा सुहागण रहो लुगाई, सदा सुहागण रहो लुगाई, न्यू रै सोचे जा मणियारी। ध्यान सुणने वाले हो, सुनिए बात हमारी। ओहो गुरुजी। ध्यान सुणने वाले हो, सुनिए बात हमारी। एक कंगले आदमी के पास में जब ज्यादा पैसा आ जाता है ना, ज्यादा धन आ जाता है, या किसी ने काफी दिनों से पेट भर के खाना नहीं खाया हो, भोजन नहीं किया हो, तब उसकी ना बुद्धि फिर जाती है। अभी आपने देखा होगा थोड़ी देर पहले, तो उसकी बुद्धि फिर जाती है। क्या लिखा है, क्या बताया भला? चलिए। अर अफसर सोचे ओहदा बढ़ जा, अफसर सोचे ओहदा बढ़ जा, जिसके ऊपर बदलूं खोड़। कंगला सोचे धन मिल जाते, हाँ, हाँ। कंगला सोचे धन मिल जाते, जिसके ऊपर करूं मरोड़। रंडवा सोचे। अच्छा ये बताओ, शादी किस किस की नहीं हुई अभी तक? रंडवा कौन कौन है? एक दो, ओ, एक 70 साल का ताऊ जी भी, मैं भी रंडवा ही बैठा हूँ यहाँ, मेरा भी ब्याह ना होया। रंडवा सोचे ब्याह हो जाते, रंडवा सोचे ब्याह हो जाते, सिर के ऊपर बांधूं मोड़। पहलवान तै न्यू सोचे सै, हाथी जितना हो जा जोर। मोटा सौदा हाथ लाग जा, मोटा सौदा हाथ लाग जा, मन में सोचे जा सै चोर। अंधा सोचे आँख बदल जा, मेरा बाळक जैसा हो जा त्योर। अंधा सोचे आँख सबके भीतर भर द्यूं ज्ञान। और तू सोच भरी सभा में, सबके भीतर भर दूं ज्ञान। सांस टूट जा, आस छूट जा, सांस टूट जा रे आस छूट जा। हाँ, हाँ। समझो जिंदगी खत्म तमाम। कोई भी ना साथ रहेगा, सबका साथी वो है राम। भरी सभा में हमने देख्या, गाता वो